अस्सलाम वालेकुम जी। अडियाला जेल के बाहर मौजूद हूँ। बैरिस्टर गौहर साहब मौजूद हैं। बैरिस्टर गौहर साहब, आज दोबारा से फैसला मोहर हो गया, क्या वजह है कि 18 दिसंबर का किया गया महफूज फैसला सुना ही नहीं पा रहे? देखो, सम टाइम तो हो जाता है कि जज साहबान को टाइम चाहिए होता है, लेकिन हम समझते हैं कि ज़्यादा टाइम हो गया था। इस मरतबा तो जज साहब के अमले की तरफ से हमें यही पैगाम आया था कि आज फैसला सुनाया जाएगा। फैसला क्या होगा वो दीवार पे लिखा तो हमें नज़र आया है कि हमारे साथ इंसाफ कभी हुआ नहीं है, तो यहाँ से किस किस्म का फ़ैसला आना था। लेकिन ये उम्मीद ज़रूर थी कि आज फैसला सुनाया जाएगा, और 11 बजे का टाइम दिया था। जब हम आए तो जज साहब ने पहले से डेट दे दी थी कि 17 तारीख हो गई है। अब ये जज साहब की मर्ज़ी उन्होंने क्यों कर दी है, शायद अभी उसको मज़ीद कुछ लिखने की ज़रूरत है। इमरान खान के कहते हैं इस हवाले से, क्योंकि इमरान खान ने गुज़िश्ता एक बयान दिया था कि ये मेरे ऊपर तलवार बनाकर लटकाना चाहते हैं, लेकिन आपने जो सुनाना है सुना दें। इस पर बिल्कुल कैटेगोरिकली खान साहब ने कहा, और हम भी यही कहते हैं कि जो भी आपका फैसला होगा आप सुना दें। आपसे ये उम्मीद कीजिए आप मुझे एक्विट करेंगे, एक्विट नहीं करेंगे, वर्स कम वर्स आप कन्विक्ट करेंगे, जो भी आपकी कन्विक्शन होगा। अपील फाइल करना हमारा राइट है, और आला अदलिया से हमें उम्मीद है इंशाअल्लाह ताला के वहाँ बेहतर फैसले होंगे। क्या वजह है ये जो एक पेंडिंग किया जा रहा है, क्या तासुर देने की कोशिश कर रहे हैं? देखो, ये कोई तासुर ये देने की कोशिश करेंगे, मुज़ाकरात को देखें, कोई और करे, डील की वो दे दे, ये अपना कोई गुडविल शो करना चाहे कि जी ना करे आवाम को। लेकिन ये सारी चीज़ें हम ज़ाहिर कर चुके हैं कि नहीं, ऐसा नहीं है। आपने जो करना है आप कर ले, हमने अदालतों में जाना है, और जहाँ तक मुज़ाकरात है, मुज़ाकरात ये नेक्स्ट जो मीटिंग हमारी होनी है उसमें हम बैठेंगे, बात करेंगे और कोशिश करेंगे कि कमीशन कायम हो। कमीशन नहीं कायम होता फिर आगे देखेंगे कैसे बढ़ा जाए। 31 जनवरी लास्ट डेट दी गई खान साहब ने 31 जनवरी की लास्ट डेट दी गई है, और वो डेडलाइन है, और डेडलाइन होनी चाहिए। द रीज़न बीइंग कि आप इसको ऐसे वो नहीं छोड़ सकते जिसमें कोई कुछ हो, क्योंकि आपके अगर टाइम फ्रेम है तो कोई नतीजा इससे पहले आना चाहिए। बड़े मुख्तसर से दो मुतालबात है, रिहाई हो असीरान की और कमीशन हो इन का क़याम है। तो ये बड़े मुतालबात मुख्तसर है, चाहे 31 जनवरी से पहले पहले हो सकते हैं। क्या समझते हैं कोई नतीजा आ जाएगा मुज़ाकरात का? अगर नेकनियती से बैठें तो नतीजा निकल सकना चाहिए, मुल्क के लिए, कौम के लिए, जमहूरियत की खातिर। इसमें है क्या, अगर आप कहते हैं तो आप खुद जज जूरी ना बने, आप कमीशन बनाएं, जो फैसले होने उसके लाइट में हो जाए। और असीरान की क्यों जेल में हो, 1.5 साल से लोग जेल में बैठे हुए हैं, बेल तक आप नहीं दे रहे, आप केसेस तो नहीं ख़त्म कर रहे, आप इक्विटल तो नहीं दे रहे, हम आपसे कोई चीज़ तो नहीं मांग रहे आउट ऑफ द बुक्स। हम तो सिर्फ ये कह रहे हैं कि इनकी रिहाई, और सारे केसेस पॉलिटिकली मोटिवेटेड है। हर एक बंदे के घर में आप 10-10 मरतबा जा चुके हो, 15-15 मरतबा से ज़्यादा हमारे एक एक लीडर को उठाया जा चुका है, तो अब बस हो गई। कल फैसल वाडा साहब कह रहे थे सजा हो जाएगी आज। देखो, वो तो कहते ही रहते हैं सर, ये भी कह रहे थे कि आपने वो तो स्पेशल पैगाम रसानी का पैगाम करते हैं, वो पैगाम रसानी। नहीं, देखो, पैगाम रसानी का कोई काम वो तो करते होंगे, जहाँ से भी उनको इन्फॉर्मेशन मिलती होगी वो तो उनकी मर्जी पूछ ले कि क्यों कर वो कह रहे हैं कि सज़ा होगी। और एक बात मैं बताऊँ आपको, देखो हमें भी कोई ऐसी खास उम्मीदें नहीं है ट्रायल कोर्टों से, कि हमारा पहला जो तजर्बा रहा है, लेकिन हमें आला अदलिया से उम्मीद ज़रूर है। लेकिन ये उम्मीद ज़रूर थी कि आज फैसला सुनाएंगे, जो फैसला नहीं सुना सकते। कानूनी जवाब भी दे दिया फॉर्म 47 के। नहीं, देखो, नहीं, जो लोग उन पोजीशन में बैठे उनके साथ है। वो मुतालिबा आज भी हमारा है कि मैंडेट होना चाहिए, और आज भी हमारा यही स्टैंस है कि मैंडेट इनके पास नहीं है। देखिए जी, ये ऐसा केस है जिसमें इमरान खान साहब को और बुशरा इमरान खान साहिबा को सीरत नबी की तालीम देने पे सज़ा सुनाई जाएगी। जब ये केस हुआ तो प्रोसिक्यूशन ने खुद एडमिट किया कि जी कोई किसी भी किस्म की माली बदनीयती नहीं हुई है, और उसके बाद उन्होंने कहा कि जी सिर्फ जो खान साहब उस टाइम प्राइम मिनिस्टर थे उन्होंने डोनेशन की थी। तो खान साहब ने कहा कि जब मैं प्राइम मिनिस्टर था तो मैं तो शौकत खानम के लिए भी डोनेशन करता था, तो फिर मुझे शौकत खानम पे भी केस बना दो। फिर खान साहब ने अपनी तरफ से वकील जो गवाह थे वो नहीं पेश किए, उन्होंने सिर्फ जवाज़ ये दिया कि खान साहब ने कहा कि मैं चाहता हूँ ये इस केस में सज़ा सुनाएं, और फिर दुनिया को पता चले कि इन्होंने एक प्राइम मिनिस्टर को डोनेशन करने पे और मुल्क में एक ऐसी यूनिवर्सिटी या ऐसा तालीमी इदारा कायम करने पे सज़ा सुनाई है जो सिर्फ सीरत नबी के मुताबिक तालीम दे रहा हो। फिर 2 मरतबा इस केस का फैसला मौखिर हुआ, इसको एज ए टैक्टिस के तौर पे इस्तेमाल कर रहे थे। कल जो है ना, सारी हुकूमती टाउट्स और जो अनऑफिशियल स्पोक्स पर्सन है मिलजुल के कह रहे थे कि जी कल सज़ा सुनाई जाएगी, कल सज़ा सुनाई जाएगी। अदालत ने हमें 11 बजे का टाइम दिया होता, मैं तकरीबन 10:20-10:25 पहुंची हूँ। जैसे ही पहुंची हूँ जज साहब निकल के मुझे क्रॉस कर रहे थे, तो मैं गेट पे पहुंची, मुझे कोई 6 पंजाब पुलिस फीमेल पुलिस ने पकड़ लिया। उन्होंने पकड़ा तो मुझे लगा कि शायद मुझे गिरफ्तार कर रहे हैं। उन्होंने कहा नहीं आप यहाँ से हिल नहीं सकती। मैंने कहा क्यों? मैंने अडियाला जेल जाना है, गेट पे जाना है, गेट 5। उन्होंने कहा नहीं जी आप नहीं जा सकती,
تو میں نے کہا کہ آج ہمارا فیصلہ آ گیا. انہوں نے کہا نہیں جی جج صاحب 9 بجے آئے تھے اور جج صاحب 5 منٹ گزار کے چلے گئے. تو میں نے کہا نہیں ابھی مجھ سے کراس کر کے نکلے. پھر انہوں نے کہا نہیں آپ نہیں جا سکتی. تو مجھے لگا کہ شاید انہوں نے فیصلہ سنا دیا ہو. تو میں نے کہا تو بی بی صاحبہ تو ابھی 10 منٹ میں پہنچ رہی ہوں کہ ہمیں 11 بجے کا ٹائم دیا گیا ہے. انہوں نے کہا نہیں ہو نہیں سکتا. میں نے کہا اچھا اس کے بعد 9 مئی کا کیس ہے تو مجھے آگے تو جانے دو کیونکہ اس میں بھی میرا وکالت نامہ ہے, میں اس پہ کونسل ہوں. انہوں نے کہا جی وہ بھی مؤخر ہو گیا ہے. تو اس سب کا مقصد ایک ہی تھا کہ خان صاحب سے ان کی فیملی اور ان کی اہلیہ کی ملاقات نہ ہو. آج بشرا عمران خان صاحبہ فلی پریپیئرڈ ہو کر آئی تھی, اپنے کپڑے, اچھا اپنے بستر, اپنے برتن, کیونکہ وہ 9 مہینے جیل میں گزار چکی تھی. انہیں پتا تھا کہ کیا کیا ریکوائرمنٹس ہوتی ہے جیل میں, تو وہ سارا کچھ اپنے ساتھ لے کر آئی تھی. ہاں بالکل, بشرا بی بھی یہاں پہنچی تھیں تو وہ اپنے کپڑے برتن سب کچھ ساتھ جو جیل میں جو چیزیں وہ لے کے مجھے یہ پچھلی مرتبہ اندازہ ہو گیا تھا کہ جیل میں کیا کیا چیزیں چاہیے ہوتی ہے, تو میں سب کچھ ایک ہی ساتھ لے آئی ہوں کہ بعد میں مسئلہ نہ ہو. مطلب بی بی یہ تیاری کر کے آئی تھی کہ آج سزا ہو جانی ہے. اور وہ صحیح ہنس رہی تھی جب کہا گیا نا کہ جی عدالت نے تو مؤخر کر دیا, تو وہ صحیح ہنس رہی تھی. اور انہوں نے کہا مجھے اس نظام پہ ترس آتا ہے. اس نظام پہ ترس آتا ہے جی. اچھا کیا سمجھتے ہیں, کیوں نہیں یہ سنا پا رہے, لکھنے کے لیے کچھ نہیں ہے میں کیا؟ طور پہ سمجھتی ہوں کہ یہ اس فیصلے کو ایز اے ٹیکٹکس کے طور پہ یوز کر رہے ہیں. یہ سمجھتے ہیں کہ خان صاحب کو پریشرائز کریں گے, بشرا عمران خان صاحبہ کے ذریعے خان صاحب جو ہے نا راضی ہو جائیں گے, اور وہ جو ان کے ڈیمانڈز ہیں کارکنان کی رہائی اور جوڈیشل کمیشن, وہ اس سے پیچھے ہو جائیں گے. بشرا عمران خان صاحبہ نے واضح طور پہ کہا ہے کہ میں عمران خان کی کمزوری نہیں ان کی طاقت بنوں گی. یہ آج فیصلہ سناتے, کل سناتے, پرسوں سناتے, جوڈیشل کمیشن تو بنانا پڑے گا. اچھا بشرا بی بی وہ چاہتی تو پشاور رہ سکتی تھی, وہاں سے جا کے کس نے گرفتار کرنا تھا, لیکن وہ پھر بھی یہاں ڈیال آئی. دیکھیں جی اس بات سے اندازہ لگائیں کہ عمران خان یا ان کی اہلیہ اس ملک میں رول آف لا چاہتے ہیں, اس ملک میں قانون کا نظام چاہتے ہیں. اور آج بھی جب انہیں پتہ ہے کہ اس ملک میں کوئی بھی قانون نہیں ہے, کوئی بھی آئین نہیں ہے, پھر بھی وہ خود کو قانون کے سامنے سرنڈر کر رہے ہیں, بار بار کر رہے ہیں کہ شاید اگلوں کو کوئی شرم آ جائے. لیکن میرے خیال سے اگلوں کو بھی کوئی شرم نہیں ہے. 17 کا انتظار کیا جائے. میرے خیال سے آج ہی سنا دے, کل سنا دے, ہمیں کوئی فرق نہیں پڑتا. اگر ان کو لگتا ہے کہ خان صاحب راضی ہو جائیں گے, خان صاحب نے بڑے واضح طور پہ کہا ہے کہ جو میں اپنی بات نہیں کروں گا, میں فتح مکہ پہ یقین کرتا ہوں, لیکن جو میرے کارکنان کے ساتھ ہوا ہے, جو سانحہ ڈی چوک ہوا ہے, جس طرح کبھی بھی نہیں ہوا ہے, تو اس معاملے سے میں پیچھے نہیں ہٹوں گا. حساب دینا پڑے گا کہ گولی کیوں چلائی. دیکھیں جی اس بات سے اندازہ لگائیں کہ عمران خان یا ان کی اہلیہ اس ملک میں رول آف لا چاہتے ہیں, اس ملک میں قانون کا نظام چاہتے ہیں. اور آج بھی جب انہیں پتہ ہے کہ اس ملک میں کوئی بھی قانون نہیں ہے, کوئی بھی آئین نہیں ہے, پھر بھی وہ خود کو قانون کے سامنے سرنڈر کر رہے ہیں, بار بار کر رہے ہیں کہ شاید اگلوں کو کوئی شرم آ جائے. لیکن میرے خیال سے اگلوں کو بھی کوئی شرم نہیں ہے. 17 کا انتظار کیا جائے. میرے خیال سے آج ہی سنا دے, کل سنا دے, ہمیں کوئی فرق نہیں پڑتا. اگر ان کو لگتا ہے کہ خان صاحب راضی ہو جائیں گے, خان صاحب نے بڑے واضح طور پہ کہا ہے کہ جو میں اپنی بات نہیں کروں گا, میں فتح مکہ پہ یقین کرتا ہوں, لیکن جو میرے کارکنان کے ساتھ ہوا ہے, جو سانحہ ڈی چوک ہوا ہے, جس طرح کبھی بھی نہیں ہوا ہے, تو اس معاملے سے میں پیچھے نہیں ہٹوں گا. حساب دینا پڑے گا کہ گولی کیوں چلائی.